हेलो डियर स्टूडेंट्स, अस्सलाम वालेकुम। तव्हां सभी प्यारनि शागिर्दनि खे असां आरपी एजुकेशन सिस्टम यूट्यूब चैनल ते भली कर चऊं था। त दोस्तों, अॼु जो असांजो जेको टॉपिक आहे उहो आहे नरेशन। तव्हांखे ॾुखियो लॻे पियो, काफ़ी ॿारनि खे ॾुखियो लॻे थो जॾहिं हू नरेशन वारे टॉपिक में ईंदा आहिनि त नरेशन घणनि ॿारनि खे मुंझाईंदो आहे। पर अॼु जे वीडियो में पाण कोशिशि कंदासीं तव्हांखे नरेशन बिल्कुलु सवले अंदाज़ ऐं सवली सिंधी में तव्हांखे सम्झ में अची वञे। ऐं आउं उमेद कयां थो तव्हांखे नरेशन हिन वीडियो खां पोइ तव्हांखे 100% समझ में अची वेंदो। त पहिरीं अचूं था पाण नरेशन। त दोस्तों, जेको शइ पाण पहिरीं पढ़ूं था, पहिरीं असांखे सोचणु खपे त आहे छा। त नरेशन यानी बयान कंहिं ॻाल्हि जो बयान। हाणे नरेशन जेका अचे थी इहो ॿ माण्हुनि जे विच में ऐं टे माण्हुनि जे विच में, यानी टिनि माण्हुनि जे विच में नरेशन वारी ॻाल्हि हूंदी आहे। हिकिड़ो ॻाल्हि चवंदो आहे, ॿियो हुनखे ॿुधाइण वारो हूंदो आहे, टियों हुनखे ॿुधण वारो हूंदो आहे। यानी नरेशन में जेका ॻाल्हि हूंदी आहे उहो टिनि माण्हुनि जे विच में हूंदी आहे। ऐं नरेशन खे सवली सिंधी या फनी स्टाइल में पाण यूज़ चई सघूं था चुगली हणणु। यानी हिकिड़े जी ॻाल्हि वञी ॿिए खे ॿुधाइणु। हिकिड़े जी ॻाल्हि ॿुधीसूं, मूं हिकिड़े जी ॻाल्हि ॿुधी, इहा ॻाल्हि मूं वटि आई, मूं वञी टे खे ॿुधाई। त यानी इहो सेंस बि तव्हां हिते अप्लाई करे सघो था। त नरेशन में जेका चइबो नरेशन चइबो आहे बयान। ऐं हिन में हिकिड़ो आहे डायरेक्ट स्पीच, ॿियो आहे इनडायरेक्ट स्पीच। डायरेक्ट स्पीच यानी सीधी ॻाल्हि, को माण्हू त सीधी ॻाल्हि कंदा आहिनि ऐं को माण्हू त फेराए करे ॻाल्हि कंदा आहिनि। मिसाल तौरु हिकिड़ो माण्हू उमर कोट वञे, हिकिड़ो चयो यार डायरेक्ट उमर कोट वियसि, ऐं ॿियो हुनखे फेराए करे यार हीअ कयो। त डायरेक्ट स्पीच यानी सीधी ॻाल्हि, इनडायरेक्ट यानी अणसिधी ॻाल्हि। त हाणे असां ईंदासीं कि डायरेक्ट स्पीच छा आहे। त डायरेक्ट स्पीच यानी सीधी ॻाल्हि जेको के माण्हू जा चयल लफ़्ज़ जेके बिल्कुलु सेम टू हुजनि। पर डायरेक्ट ऐं इनडायरेक्ट स्पीच के क्लियर करण खां पहिरीं तव्हांखे टे जेके बेसिकली टेंसेस आहिनि उन्हनि जी ख़बर हुअणु खपे। टेंसेस घणा आहिनि टोटल, जेके बेसिकली जेके पाण टेंसेस जी जॾहिं ॻाल्हि कयूं उहो आहे, हिकिड़ो आहे प्रेजेंट ऐं ॿियो असांजो आहे पास्ट ऐं टियों जेको आहे उहो आहे फ्यूचर। हाणे डायरेक्ट इनडायरेक्ट खे सम्झण जे लाइ असांखे पहिरीं हिन टेंसेस जो इंट्रोडक्शन असांखे ख़बर हुअणु खपे। छाकाणि जेका डायरेक्ट ऐं इनडायरेक्ट स्पीच में जेका इहो वरी टिनि हिस्सनि में विरायल आहे। पहिरीं असां इंट्रोडक्शन हिन जो पढ़ंदासीं। हिकिड़ो हूंदी आहे रिपोर्टिंग स्पीच, ठीकु आहे। हिकिड़ो हूंदो आहे रिपोर्टिंग स्पीच, ॿियो हूंदो आहे रिपोर्टेड स्पीच। रिपोर्टेड स्पीच यानी डायरेक्ट ऐं इनडायरेक्ट में वरी हिन जा ॿ हिस्सा हूंदा आहिनि। टॉपिक निकतो नरेशन मां निकतो डायरेक्ट इनडायरेक्ट जो जेको सेंटेंस हूंदो आहे उहो ॿिनि हिस्सनि में विरायल आहे। हिकिड़ो हूंदो आहे रिपोर्टिंग स्पीच ऐं ॿियो हूंदो आहे रिपोर्टेड स्पीच। हाणे रिपोर्टिंग स्पीच यानी ख़बर ॾींदड़। मिसाल तौरु पाण हिते लिखूं सतराम सेट, यानी रिपोर्ट ईंदड़ केड़ा सतराम सेट। सतराम चयो छा चयो। असां पहिरीं हिन में टू बी टेंस जो यूज कयूं था, छाकाणि सिंपल टेंस आहे तव्हांखे जल्दी समझ में अची वेंदो रहियो। आई एम बिज़ी। त हिते दोस्तों हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ख़्याल रखणो आहे त रिपोर्टिंग स्पीच यानी ओ ही सो जेको आहे सतराम से इन्हें पाण चवंदासीं रिपोर्टिंग स्पीच यानी ख़बर ॾींदड़। ऐं रिपोर्टेड स्पीच यानी ख़बर ॾिनल। कंहिंजी ख़बर ॾिनल? सतराम जी ख़बर ॾिनल। हाणे जेको सतराम सेड आई एम बिज़ी, सीधी ॻाल्हि आहे। सतराम चयो आउं बिज़ी आहियां। हिते सतराम कंहिंजे लाइ प्रोनाउन लॻायो? आई। सतराम चयो आउं बिज़ी आहियां, जस्ट हिकु सिंपल ॻाल्हि आहे, सीधी ॻाल्हि ॿुधायो। हाणे हिनखे सिंपली पाण कंदासीं, हिन में कंदासीं, हिन में रिपोर्टिंग स्पीच हूंदी आहे। पहिरीं असां कंदासीं रिपोर्टिंग स्पीच हूंदी आहे ऐं ॿियो हूंदो आहे ही थोरो अखर अॻिते पोइते वञनि पिया, असां हिन खे थोरो मिटाईंदासीं। हाणे असां नंढनि लिखण जी हिन कोशिशि कंदासीं। रिपोर्टिंग स्पीच ऐं ॿियो हिन जो हिसो उहो आहे रिपोर्टेड
रिपोर्टिंग स्पीच ठीक है। हां रिपोर्टिंग स्पीच में केरा सतराम सेट सागे सागे सोईते देखो इथे असा पुन्हा करूया सतराम सेट। हाणे फर्क जी गाली आहे असा इथे लिखनिया कामा ऐं इनडायरेक्ट में कामा खत्म कई गई कामा जी जगह छा रखनो असा के इथे देनो है ठीक है दैट। हाणे इथे इन्वर्टेड कामा है ओ ही इन्वर्टेड कामा होनी है आई एम बिजी पर इनडायरेक्ट में इन्वर्टेड कामा के खत्म कयो वेंदो हिते सतराम आई पेज ले लगायो है इनडायरेक्ट में असा सतराम जे लाइ खणो लगाईदासी हिते सतराम गाल कया एम जी ठीक है असा होते इनके पास में गाल करना छा हिते थी गाल करे थी असा होते ने टेंस के पास में करना हिते पाण सतराम सेड दैट होते सतराम आई लगायो असा हिते लगाना चाहिए होते सतराम पेन का एम लगायो असा लगाईदासी वाज बिजी तो ही थी तो आने सेड ठीक है सतराम सेड ही बहुत बिजी। हाने हिते एक पॉइंट जी गाल है तवा के तवा टाइम था ही समझन जी गाल आ जगह बेसिक जगह पॉइंट जी आए काफी संगत के इन शे जी खबर कोन हुंदी आ उमा खान बुधाइयो ना त उवा शे ही आ तवा के जेके रूल्स एंड रेगुलेशन जेके होता है डायरेक्ट इनडायरेक्ट आ वो सिर्फ पास्ट टेंस से रिलेटेड होता है बाकी प्रेजेंट एंड फ्यूचर टेंस जा इतना कोन होता है वो इन गाल में जदे भी तवा जी रिपोर्टेड स्पीच जदे तवा जी पास्ट टेंस जी अची वने त इन जा टेंस वगैरह हो चेंज थींदा पर हिते जे रिपोर्टेड स्पीच तवा जी प्रेजेंट वाली आ त कदे भी तवा जो टेंस चेंज कोन थींदो हिते पांचो सतराम सेस त ॾिसो हिते रिपोर्टिंग स्पीच असा जी प्रेजेंट टेंस वाली आ हिते असा जो सतराम विल से या सतराम से त इने रिलेटेड कामा वाला सेंटेंस कदे भी चेंज कोन थींदा यानी को टेंस चेंज कोन थींदो सवाइ प्रोनाउन थींदो। हाणे हिते चए तो सतराम सेस आई एम बिजी त असा हिते चऊंगा सतराम हिते वरी असा चऊं says that he is busy छाकाण त मुता की बुधायो टेंस जो को चेंज थींदो इन्वर्टेड कामा वारो वो सिर्फ ऐं सिर्फ जदे रिपोर्टिंग स्पीच में पास्ट टेंस होंदो है तदे चेंज थींदो है बाकी रिपोर्टिंग स्पीच में तवा जो प्रेजेंट आहे या फ्यूचर आहे त उन्हें जो इन्वर्टेड कामा वारो सेंटेंस कदे चेंज कोन थींदो इया गाल हिकड़ी मेन गाल तो रात याद रखो त ही इन्वर्टेड कामा यानी डायरेक्ट स्पीच में जदे इन्वर्टेड कामा में जो सेंटेंस होंदो है वो डिपेंड करे तो तवा जी रिपोर्टिंग स्पीच में हिते तवा जो टेंस केड़ो है ही पास्ट जो आ त ही टेंस एम थी वेंदो वाज में कन्वर्ट हुन पासे पर हिते तवा जो जेकरे प्रेजेंट जी गाल है या फ्यूचर जी गाल है त तवा जो ही जो को पासो आ यानी रिपोर्टेड स्पीच या इन्वर्टेड कामा वालो टेंस या जुमलो आ इयो रिपोर्टिंग स्पीच में कदे भी चेंज कोन थींदो। त अज जे लाइ एतिरो ई पाण डायरेक्ट इनडायरेक्ट के वधीक डिटेल में के वीडियो में सिखंदासीं छाकाणि टाइम वधीक थी चुको आहे त असां तव्हांजो टाइम एतिरो वेस्ट नथा करणु चाहियूं छाकाणि काफ़ी ॿार जेके आहिनि उहो वॾा वीडियोस ॾिसी थकिजी पवंदा आहिनि त मिलूं था ॿिए वीडियो में तेसीं ताईं इजाज़त अदा